इंसान के जन्नत में वञणो आहे या जहन्नम में वञणो आहे, उन जो फ़ैसिलो इंसान दुनिया में रही करे पंहिंजी ज़िंदगी में कंदो। त अॼु अव्हां जे साम्हूं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिकिड़ी ख़ूबसूरत हदीस मां पेश कंदुसि, जंहिंमें नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जन्नत में वञण जो आसान फार्मूलो ॿुधायो। सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाए थो, सही बुखारी जी हदीस आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, कुल्लु उम्मती यदखुलूनल जन्नत इल्ला मन अबा। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त मुंहिंजी पूरी जो पूरी उम्मत जन्नत में वेंदी, सिवाय उन्हनि माण्हुनि जे जेके पाण जन्नत में वञण खां इनकार करे छॾनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं इहा ॻाल्हि कई त सहाबा फौरन पुछो, क़ील वमन अबा या रसूलल्लाह, साईं को अहिड़ो बदबख्त बि हूंदो जेको जन्नत में वञण खां इनकार करे छॾे? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, मन अतअनी दखलल जन्नह वमन असानी फक़द अबा। जंहिं माण्हू मुंहिंजी फर्मा बरदारी कई समझो त उहो जन्नत में वेंदो, पर जंहिं माण्हू मुंहिंजी नाफ़रमानी कई समझो त उन माण्हू जन्नत में वञण खां इनकार करे छॾियो। अज़ीज़ भाइरो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी जन्नत में वञण जे लाइ हिकु ख़ूबसूरत अमल आहे। असांखे पंहिंजी ज़िंदगी में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फर्मा बरदारी आणण जी कोशिशि करणु खपे, ताकी असांजो बि जॾहिं अंजाम अचे त उन अंजाम में असांजे लाइ जन्नत जी बिशारत हुजे। अल्लाह ताला